बस बैठल बाटू। कहाँ गए लड़को पढ़े गए का? पढ़े उढ़े ना गए हो, गए पूरी खेले। खेले? हाँ। किस खेले पढ़े कहाँ ना गए? अरे तुमके ना पता बका हो? नहीं तो का भाई? ना मालूम बता सुना। सुनावा। कि बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। अच्छा ऐसा बात ही कब भइल हो? अरे इहे बतिए बाउर आगे सुना। सुनावा। कि भइल स्कूल दूर लइका पढ़ले में मजबूर। लइका पढ़ले में मजबूर, लइका पढ़ले में मजबूर, लइका पढ़ले में मजबूर, लइका पढ़ले में मजबूर। कि भइल स्कूल दूर लइका पढ़ले में मजबूर। हो लागल गेट पे सरकारी ताला पिया लइका न जाला पिया हो। लागल गेट पे सरकारी ताला पिया लइका न जाला पिया हो। लागल गेट पे सरकारी ताला पिया लइका न जाला पिया हो। अच्छा ऐसा बात बा। हाँ हो। ये शायद हम फोन और ना चलावत बाटी, ये हम ना जान पाइली हो। और का होता बताओ तो? और तने ना इस सरकार ऐसन बा जौना से शिक्षा से लेकर के और गरीब लोग तक सब लोग परेशान हुए। अच्छा अच्छा बतावा। सुना। सुनावा। कि शिक्षा स्वास्थ्य रोजगार इनका सिस्टम कुल बेकार है। एकर सिस्टम कुल बेकार है, एकर सिस्टम कुल बेकार, एकर सिस्टम कुल बेकार है, एकर सिस्टम कुल बेकार। कि शिक्षा स्वास्थ्य रोजगार इनका सिस्टम कुल बेकार। कि निजीकरण के हो निजीकरण के हो तब बोला बाला पिया लइका न जाला पिया हो। निजीकरण के हो तब बोला बाला पिया लइका न जाला पिया हो। निजीकरण के हो तब बोला बाला पिया लइका न जाला पिया हो। को ऐसा होत बा तब तो बहुत बुरा हुई। हमनी के लइकन के जिंदगी के का हुई हो? बतावा और का तुझे पता लागल? सुनो। सुनावा। कि इनके नियत में खोट कइले गरीबवन पे चोर। कइले गरीबवन पे चोट, कइले गरीबवन पे चोट, कइले गरीबवन पे चोट, कइले गरीबवन पे चोट। कि इनके नियत में खोट कइले गरीबवन पे चोर। हो सोनू बबीता यन पर कुल देखाला पिया लइका न जाला पिया हो। सोन बबीता यन पर कुल देखाला पिया लइका न जाला पिया हो। सोन बबीता यन पर कुल देखाला पिया लइका न जाला पिया हो। बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। बंद स्कूल खुलल माधुशाला पिया लइका न जाला पिया हो। अब तो बहुत बुरा भइल हो।